देव पायी जावच रे, देव ठायी जावच, देव पायी जावच रे, देव ठायी जावच, देव पायी जावच रे, देव ठायी जावच, देव दारू भाग पायी जावच, राजा जावच रे, राजा जावच, राजा जावच रे, राजा जावच। देव पायी जावच रे, देव ठायी जावच, देव पायी जावच रे, देव ठायी जावच, देव दारू भाग पायी जावच, राजा जावच रे, राजा जावच। देव पायी जावच रे, देव ठायी जावच। देव रे सारू आत्मा गवाई जावच, असो राजा जावच रे, राणीन पावच। मुकाबला करेर जर येतो ना। हा। येन कपच। येन आधा घंटा दे। ए बेटे, जनता नाही आधा घंटा। हा, तरी पण। हा। अब शे फुट हात पटकन बजू। हा। कर वाजरा वा धारदा म्हणा। काय? अपघात बाबर दिला कर जरा। हा। मन आई आणि लोक रुपये काही फेडू का? उदे। पण मार घरे माई वसो काही छे। काय? वरनी का पतडी हरदा। हा? मन आई आणि लोक रुपये काही फेडू का? बरोबर। जेन जेन मालूम बाप। हा, ने। भजने ती घर गो। गो। बाई पाणी तर दे। हा। पण हानू उडो करून दे। हा? छेड़े तक कोनी। उदे। दी चार जण देखो मग। देखो, देखो। जायत मग हो। हा। ई पाणी सिधर देरे कोनी, पाणी सिधर घालरी कोनी। हा। सावकारे कन गो। गो। और पगेम पड गो। पड गो। राठोड साहेब, एक काम कर मको। हा। आपकडे साल 50,000 रे। रे। मार सालो नोकरी लागरोच मको। लागरोच। ओत लागरेच बा। हा। वो हाव के नाको। उदे। महाराज मन केले बाड़ी बोले निकला। बोले नी। मको सारखा नी। गो। 5 ग्रामेर पतडी लिया। लिया। अब लिया तू लिया। हा। अब बाई केरी वाया जारी तो बांधेर छ। बांधेर छ। वाया नातरा छ तो बांधेर छ। बरोबर। ओ। हा। जेदन लाय वदन बांध लिदी। हा। अब बांधी तो बांधी घर बेसेर छ। हा। बरोबर टोको हेट चलाई। उदे। बरोबर टोको हेट चलाई। कसे? लोकर बाई मन कन पतडी तिकडे सर। उदे। बाप रे। हा, निकळी। हा। बरेच निकळी। हा। आ पाणी भरली नी। भरी। अब गचा बाहेर छे। हा। लोकर बाई मन कहते बोला, बोला, बोला। हा? बाप रे। हा, आज लायचा। हा? नवीन छ। उदे। नवीन डिझाईन छ। हा, नी। अनु करो। कर। अब आगे वाले बाई मन काय ओळखली ती। ओळखली ती। रट करन साम सीज केला। हा। कन बडाई करी। उदे। आधो घंटा वेगो। वेगो। लिदी टोकणो। हा। अन होटो आई। आई। ऊपर ती आयरो। आयरो। अन एवढी सावकार जायरो। उदे। ती एकच वेगो। हा। सावकार देख लिदो। हा। अरे बाप रे कला। काय? महाराज एकच लावो खाले तरी 1 रुपयाला कोनी। हा, हा। आणि 5 ग्रामेर पतडी लागेलो छ। उदे। महाराज 2 किलो बाडी बोल लाग साडे कला। हा। आणि को। को। बाई आग आग। हा। सावकार वर लागला। उदे। बाई आग आग। सावकार वरला। सावकार वर लागला। हा। टोकणो मेले दिनो। मेले दिनो। आणि मला हाकारो। हा। महाराज। ओ। अरे बाप रे, आवडा ना पुरी मी उभा आहे मग। हा। मारा, मारा कला। हा। उभर कला। उदे। म्हणजे एक वात का? काय? तार साला नोकरी लागरो तो। हा। 50,000 मध्ये थांब दिनो कला। थांबो। एम काही विषय छेनी। छेनी। तार कन 1 रुपया वेता कोनी। हा। बरोबर? हा। પછી 5 ग्रामेर पतडी किती लायक लागतो? अरे बाप। चान्स छे। हा? बोलेन चान्स छे। लाडा दे उठो। उठो। रामपुर जन पतडी वेचा। हा। ओरोन 50 होटो दिया। उदे। अच्छा, अब करू करू तू। हा। आणि नुक, नुक। छेडी रोजन कार चालला गीत बोल। बरोबर। बाई हमार याडी भजन बोली। बोली। हा, अच्छा, अच्छा। बाई हमार भजन बोली। हा। पण खरं केर किंमत करायची? केर? आवलाद जर आची निकळी तो। तो। ये दुनिया माई, हा, आज पिसा मागेर गरज छे। छे। आज इस्टेट मागो मत। हा। हीरा मोती मागेर गरज छे। छे। आज फक्त आवलाद मागो। हा। नी तो, हा, जर कन 20 एकर वावर रे। रे। आवलाद बेसन नाके। हा। 1 एकर काढे कोनी। हा। बरोबर। खरं केलो जो। हा, नी। दुसरं काही छेना। कारण संत एवढी लखन के। काय के? बाळाचे पाय पाळण्यात दिसतात। हा। कथा? बाळाचे पाय पाळण्यात दिसतात। बाळाचे पाय पाळण्यात दिसतात। बरोबर। आवलाद जेवढ्या टाइमे पेटेमा, हा। और टाइमे कळ जावच। कळत, कळत। बारा कशा निकळ लागो। हा। ओ, हा। जे टाइमे श्री कृष्ण भगवान, हा, हा। सुभद्रा पामणी आयो। आयो। आणि रथेप बेसार नाको। हा। आणि मुंडे आंग हाकाल रोच। हाकाल रो। आणि ती सुभद्रा बेटीच। बेटी। पण जे वाते को। को। ऊ सांभळी। हा। आणि पेटेमेर अभिमन्यु सांभळो। हा। कत्ताणी सांभळो। कते ताणी? चक्री माई धसवताणी। हा। होटो निकळे टाइमे होटो फरक देखो। देखो। सुभद्रा सोगी ती। सोगी। कोण सोगी ती? सुभद्रा। सुभद्रा सोगी। बरोबर। ई वात बंद कर नाको। हा, कलो कमी करो। हा, मार बाई सोगी कला। हा। आप काही बोलणे गरज छेनी। छेनी। पण ई जत्रा बोलो तो। बोलो। होता ई पेटेम सांभळो। हा। कोण सांभळो? हा, हा। अभिमन्यु। शाबास। कारण संत के, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात। ए, सुना, ए। तू बोलू भजन? हा। बाळाचे पाय पाळण्यात दिसतात। बरोबर। अब ई नक्की वात छे। हा। जे बाई मनक्या दिजी होती रेगी। रेगी। काही काही बाई मनक्या वंगारो गंधा आवच। हा। गंधा आवच मासी? गंधा। हा, कनी पण? हा। जे जे बाई मनक्या वंगारो गंधा आवच। हा। वळख लेरो। काही? जे मार पेटेम छ। हा। आमन वंगारो गंधा रोच। हा। आंग चालनी, आवलाद बाटी घालेनी। हा। बापरे। आप गंधा रो तो पच काही घाले वळख। हा। दुसर बात, हा। काही काही बाई मनक्यार पगे सुजच। हा। सच्चार जर पेटेम नाही घेतो। सुज, सुज। जे बाईर पगे सुजरीच। सुजरीच। वळख लेरो। हा। ही आंग चालन मारन पगे सुजाडच। हा? मार म्हणजे सुजाड गेले। उदे। अरे भाऊ। काही पण करा। हा। खरं? हा। बाळाचे पाय पाळण्यात दिसतात। हा। बाप भयानक जे कर कमाय दे। कमायो। बाप भक्कम काय कमायो। हा। पण आवलाद एक एकर रकाडा कोनी। हा। नी तो? हा। हा, बापेर छाती कना फुगच। कना? छोरा काहीतरी मोठी गरीब छ बा। छ। बापेर सातबारा पर आवलाद बडाई करेवाळ भक्कम छ। खूप छ। पण बापेर छाती कना फुगच। कना? छोरा एकांदी एक सातबारा वताळो। वताळो। और टाइमे पर वच। हा। नी तो? हा। आप देख ले बा। काय? भयानक लोक हुशार छ। हा? आप केन काही केन छे। को काय? से मस्त छ। मस्त छ, मस्त। नी तो ई तांडो निका मुका बनावाळो छ। हा। बाई तांडो है। दोय, दोय। आता तो मस्त छ। हा। हा। अब गॅरंटी छेनी। काय? आणि बेशी घेतानी। हा। ये तो मुकाबला छे। अच्छा, अच्छा, अच्छा। दुसरं चाय नाही म्हणून। होय। जेल जेल पद्धत छ। चटक लाग मेली। हा, बेटाचं तर मजबुरी बेटाचं। हा। पाणी आरोग्य घेत। उदे। हा। काळ मुरतो बेशी बाळा तुझं धोळो। फैला, फैला। देव पायी चावच, देव ठाई चावच। वा। ओरे सारू आत्मा गवाई चावच। असो राजा चावच रे राणीन पावच। असो राजा चावच, राणीन पावच। बरोबर। राजा मनक्या जर चोरी दो, हा। तो लाला राणीना पावच। हा। आज बी किंमत समको। बरोबर। रामेर जागे सीता नाम निकळच। हा। हरिचंद जागे नागपुऱ्या। वा। तारामती नाम निकळच। निकळच नी। राजा मनक्या जर चोरी दो, तो राणी नाम निकळच। बरोबर। नी तो, हा। राणीर किंमत कशी आहे? कशी आहे? माटी कितीतरी हाटेन चलगो। चलगो। हो। हा। मावरे चलगो, किनवटेन चलगो। हा। ओन आयन 7 वाजगे, 7:30 वाजगे। वाजगे। किंवा 8 वाजगे। हा। अब ही किंमत द्या। काय? अगो लो। औ। तर माटी खाला बेटा। हा। तार बाप आयर छ। आयर छ। हा, मग पच खावसा। उदे। बरोबर? हा। किंमत छ। किंमत। अब ही बी। हा, ने। बरोबर? हा। तार बाप आयर छ। आयर छ। तर माटी खाली जो। हा, पच खाली, हा। हा, पच खाला जा। बरोबर। कधी कधी काका। काय? कधी कधी। हा। माटी 8 वाजले तरी। हा। और आगा दी बाटी। हा? बापरे, एवढी छे पण। 40 बिडी छे। हा? एवढी कना आहे तर? माटी लागा दी बाटी। कप कालच। ओरंग तयारी। हा। पण माटी 8 वाजता। आहे। पण वर मुंड्या। हा। लनी, लनी। हा? पर माटी दम छे जा। उदे। आवडा आवडा कितरे मिनट काढी छु। हा। ले माटी खाई बेस नी। हा। आज येळ लेगी तो। उदे। सचार खान सोगे। हा। लनी बेस। हा। अब माटी बेस गो। बेटो। ई बेस गी। हा। माटी दी बाटी छोड दिनी। छोडी। माटी मुंड्या जाळन तकलीफ लेचो। हा। जा माटी मुंड्या। का? कला सर। उभे। तर काय मला ते? अरे। थोडी केव्हा तारांग दी बाटी खाल्ली का? हा। ये। तकलीफ माटी हम थोडी आला नी। थोडी। माटी बिचारे नी। हा? पण काय? बाटी का कोण करी? पण काय मला हा, पक्ष करे। उभे। उपळ केली तारा खाल्ली काय? हा। पण आपण जाळ विचारा, हात दुखरेच काय? हा। पण काही मालम सर। उदे। परबाती तिथं छे। हा? सार कोणी जाळ चालू सर। बापरे। पण आपण ओळखलेलो। हा। सवार दवाखाने म्हणू लागत। बरोबर। कारण, हा? राजा मनक्या असो रिदो। कसो? मनक्या दी प्रकारेर छ। कोण, कोण? तू समजी एकच प्रकारेर छ के? हा। दी प्रकारेर बाप छ। कुकरन? बाप एक प्रकारेर छेनी। कुकरन? एक बाप। हा। हाटेन चलगो। चलगो। 500 रुपया लेगो। लेगो। 450 हाट। हा। 50 रुपया रो खर्च। बरोबर। गोटो आवगो। आवगो। 450 हाट लियायो। लियायो। आज एक बाप छ। कोण सो रे? 500 लेगो। लेगो। 250 रुपया हाट लावचू। लावचू। 250 हळद खोटी मसालो तर तदन करतो। हा? बरोबर। सचार वाट देखे नी? देखे नी। मग देख लिदो। हा। दी प्रकारेर बाप छ। हा। एक बाप जर आवगो। आवगो। तो आवला जर खुशी वच। वच रे। आणि एक बाप जर आवगो। आवगो। सचार वाट धाके नी दुसरे घरे वच। बापरे। कुकरन? आवगो नी आव। आवगो नी। ई खाय नी, आम्ही खाय नी। उद्दे। अरे बापरे। हा। हा। अरे मुन्ना कर हिशोब करू मग। हा रे। दुसरं काय ते? चल, चल। इथं, हा, ये जीवन कसे काय रे चला? हा। ई जीवन हातेम छे। बरोबर। पण तार तयारी कसे छ? कसे रे? ये संसारेम हम बुडगे। हा। बरोबर? हा। येम हळद खुटगो, मसाला खुटगो, खोडी खुटगी। हा। आर वेंडो, हा, ई याडी जर चलेगी। चलेगी। परिस्थिती एक नंबर गंभीर वेती। हा। हो। हा। वर काही मोठो घर बांधण छेनी। छेनी। वर छेतर काही नोकरी छेनी। छेनी। आणि वकन 25 एकर वावर छेनी। हा। बरं? हा। ओ टाइम चार पाच बाल बच्चान पोशी हो। पोशी। आज हमाकडे, हा, एकच छोरी, एकच छोरा छ। सरे छ। तरी तयारी वेरी कोनी। हा। रात्र दनभर भागरो कोनी। हा? तरी रात्र बर करायचा। हा? आणि मला पाणी आवतो को। उदे। तरी हावत कथा। अरे बाबा। हा। भजन हो काही न हो काही। हमार जेन तयारी छ। छ बा। बरोबर। करे? हो। ई संसार छ। छ रे। तोनी छोडो कोनी। मने छोडो कोनी। आणि मनी छोडो कोनी। हा। पण केर कर्मेम काही छ। हा नी। आणि कुणसे मनक्या नशीबेम काही छ। बरोबर। ए वाटेर केतु आहे नी। केतु आहे नी। कारण केलो जो? का? दया धर्म दोई भेटे ना रे माई। हा। दया धर्म दोई भेटे ना रे माई। बोल, बोल। कर्म डरावर वेरो। ओ सरे का वेरो जा। घर घर फेरो रे। वा, वा। विधी तारे कर्मे माधेरो छा। शाबास। ते कर्म कसे छा? कसे छा? वेंडो। हो। राजा दशरथन 400 जबर। हा। मला बरोबर छ काही? दे पाच छ। हा। पण गणित केलं तू। हा। हा? हा। दशरथन 400 जबर। सरे छ। जे टाइमे पर मरो। मरो। राम राम केन मरगो। हा। मुंडे पाणी नाक्यावाळो कोई छे। कोई छेनी। आधी मनुष्य लाडको छोरा रे। छोरा रे। पण जे वेळे चक्री माई फसगो। फसगो। बार काढेवाळो कोई छेनी। छेनी। सीता रखवाळी करेला। हा। राम लक्ष्मण दोई भाई होते। दोई भाई रे। पण रावणा वटार लेगो जना। कोई कोनी रे। हे असे खेळ छे जीवने। हा। शेर मुंडे ले जाय हो। ले जाय। पण बोलेल कामे कोई छे। हा। दया धर्म दोई भेटे। वा, वा, वा। हा। हा। खरं? हा। एकदम राजा रामचंद्रजी। चंद्रजी। गादी पर बेसो हालत पूरब पर जाजी। वा, वा, वा। पण आवडा भलो मनक्या। हा, बरं। जे मनक्या। हा। सवार परभाती गादी बेसाळ वेतो। वेतो। वो मनक्यान वनवास मळगो। मळो। हम सवार परभाती उठगे। उठे। आणि आंघोळी स्नान किदे। किदे। सारखानी जाय केन गॅरंटी छेनी। छेनी। हिमणी फाटाताणी जाया। हा। हा, वताणी जाय केन गॅरंटी छेनी। हा। पुरुषोत्तम होटो सरक जाय दिया। केतु आहे। हे वाटेर खेळ केतु आहे नी। हा। कारण साधू संत लखे। काय? नको नको म्हणा गुंतलो माया जाळी। काळाला ज्यावेळी गरसावया। काळाची उडी पडेल माझ्या। सोडवेना तेव्हा माये बाप। माये बाप बंधू पाठीसी बहीण। शेजची कामिना दूर राही। दूर राही राजा देशाचा चौधरी। अनेक सोयरे भले भले। सोयरे हारे संपत्तीचे लोक। निदानीचा एक पांडुरंग। निदानीचा एक पांडुरंग। कारण वेळ छे। वेळ। पुरुष मनक्या टाइम कसो आ जाय। मालम कोनी। हे वाटेर गॅरंटी छेनी बडा। छेनी रे। खरे? हो। एक जण राजा। राजा हरिश्चंद्रजी। वा। बडे बडे मेल खजिना ओरे करजी। शाबास। पण आवडा भरो मनक्या। हा वा। ते कर्मेवर कसेक लायो? कसेक रे? स्वतः बाई वेचनाको, स्वतः बग्गो। बग्गो। आवलादेन वेचनाको। हा वा। पण आवडा भले मनक्यान। हा। मसाण खुटीम लोक जागा दिने। दिने रे। सवारे पण नारळ सला लेरो। लेरो, जेर बाद मटी करे देरो। जेर बाद मटी करे देरो। बरोबर। आवडा भले लोक सोबत। हा। एक खेळ वेगळाच। हा। तारवाळ गणित कसेक छ? हा, ठीक आहे। नाही राजा? कोणी महाराज? साधारण मनक्याला काही? हो? सीता? ओ, हमारा रायपुर तांडे छोरी छे। हा? पण रायपुर तांडे। हा। हा, हा। बरोबर छे। हमार तांडे माई दी भाई चोटा वेने। हा। दी भाई चोटा रे। चोटा रे। तो काई केला? काय? खाळियार कोंडा घुबरो। हा। काई आहे समजा। कशा? काई आहे खाळ्या माईती। आहे रे। चोरी नी करा। हा। केरी जुकना आवा, केरी मुस्का आवा, केरी बेलडी आवा। हा। चोरा जो। चोर, चोर। एकदम हिचडी गन चली आवा। हा। खाळ्या माई। हाव। हिचडी। हाव। आप काळा भुरी हिचडी। हाव। नानक्या देख लियो। देखो। यो। ओ। आर काहीतरी जुकना सरकला। हा रे। मग कुदू चुकला। बरोबर। मोटो केला का थांब रे भला। हा। मन आलं का दिसारो तुला। उदे। कुदेस मधवा। हा। मोटो कोनी केरो। कोनी केरो। नानक्या कुदगो। बरोबर। हिचडी वाटच देख री। देख री। कोई न कोई आवच। आवच। आणि येन पकडू कला। हा। ई कनेसी गो? गो। हिचडी पकडली। हा। ऊपर ती पर काय? हा। शिवा। ओ। काय द्या? हा। आणि आजो निकला। आजो। मारो दे। हा। ये आय देरी कोनी कला। हा। अबे छोड नी। हा। मग छोड दिनो दे। हा। वो मन छोड री कोनी कला। उदे। बरोबर। कारण शिवा ते हातात काय लगा ना काय? हा। कधीच काय मी आईवर वात पूजी करा तू। हा। सीता याडी बाप पूजी। आज तर काय बी I नी। ओ तर। ओ मनक्या तो खूपच मान दिने, हा? हा। जे कधीच कमी I नी कोण? हा, कोणचे मनक्या? ओ साहेब, भजन। काय? काही कामी I नी भरो काही काम छे। ए, हे, काही कामी I नी भरो काही काम छे। काही कामी I नी भरो काही काम छे। हा, हा, हा। काही कामी I नी भरो काही काम छे। ए, काही कामी I नी भरो काही काम छे। काही कामी I नी। और काही काम छे। और काही काम छे। छे रे। पण काम छे देवर। हा। तरी वन शेर पहिले तयार किने हा। हा, कुकर। देख मी तो खुशी में आप। काय? कसे की जो काम देखो। हा। हम काही किने देखो। हा। काही कामी I नी रे, वो काही काम छे। काही कामी I नी रे, वो काही काम छे। काही कामी I नी रे, वो काही काम छे। पोळा चारी जोडी रच। हा। बरोबर। हा, बोले। आपणेर बळद काम कर कर मरगे बिचारे। मरगे। बरोबर छ? हा। पण उ कमार हमें धुडेर बळद दे जावच। दिनो। नंदू भाई। हा। एक तने सारू। हा। ओर मेल दिना बा। हा। आणि ओर मुंडा पूजा कराचा। कराचा, कराचा। ओर मुंडी आग। पूजा। घेर धार। हा। ओम पोळी। पोळी। ओम गलवाणी। हा। ओम सेवा दे। सेवा। ओर 5 मिनिटे सारू पडता पाणी बार मेल। हा। जागे गळ जाव। गळ जाव। काहीच काम छे वा। छे नी। तरी वर मान छ। हा। बरोबर? बरोबर। आधी कुणसे मनक्या मान छ? कुणसे? पगे माई चपल तोर काना मध्ये नाही। बोल, बोल। ए पगे माई चपल तोर काना मध्ये नाही। हा, हा, हो। तो चपल हे ना घरे बजाय नाही। वा, वा। पत्र लग्नाला चपल हे रे काय काम? काय काम? काय काम? काय काम? काय काम? पगे माई चपल दोन काटा म्हणजे देईनी। बोल, बोल। ओ चपलेन मंदिरेम जाय देईनी। हा। पण लग्नात चपलेन काही काम छे? हा। पण धोकोच नाही। मेंढो, हा। 500 रुपयात चपल ला, 150 रुपयात चपल ला। ला, ला। ओतराच काम करायचो। हा। ओदन मग पोरा देवीन गो। गो। नवे चप्पल लिदो। हा। 300 रुपयात। लिदो। पोरा देवीन चल गो। चलो गो। पण मंदिरे बार। हा। चप्पल काढ नाको। काढो। पण नाही गो मग। हा। म्हणजे लक मेले तरी। हा। चप्पल बार छोडो कला। छोडो। माई चल गो मग। चलो। आणि देखो। देखो। मार म्हणजे नाक मेला तरी। हा। ओ चप्पल हुशार। हुशार, कुकर। म्हणजे हा काटा भाटा माई हम बचारे जगला। हा। आणि धोकेर केन जारो। ऊपर मुठी करन देखे हो। देखे। तो लकडा खडा पडे रे। हा। आ तारो सत्यनारायण महाराज कला। काय हो? आरो जागे बस बेटेच। हा। हमन कला दम छेनी। दम छेनी। काटाम ले जाओ, भाटाम ले जाओ। हा। कती लोक कला। तरी बारा छोडी। पण हम कोनी के कला। हा। पण हमेन मंदिरम जाय दे कोनी, हमेन बारा छोडीच कला। हा। पण काहीच कमी आरे कोनी। हा। एकच जागे बेटेच कला। हा। कोण धोकरोच कला तू। काही कमी जोशी तार छोरी कोणचं जगो। पडित महाराज कवाऊ। विचार तू, शीतल चरी कोणी छ? शीतल याडी बाप कोणी छ? हा। आधार कार्ड छ काई बरोबर? हा? आधार कार्ड वी नी? काढे कोनी। नाम की नोंद वी। हा। फलावडी फलावडी शिकी वी नी? ओ बा, अरे, महाराज। हालो रे। बोलो। हा? तन मालूम छ? हा। आपण कंचनी हमार दोई मुकाबला। हा। ई कंचनी। हा। आंध्रा कने। बरोबर। हमार भजन चालू। हा। और माई एक माटी। काई? महाराज। आओ। सीता के लागो, जनकपुरे झोटा आवगे। आवगे। अयोध्या माई राम लेवो कला। हा। पण वो बाटी कोनी खाई। हा। येर कारण काई छ? उदे। मग भावर पेट दुख रहो तो। हा। और गडबड चालू रे मग। दर्शक। और टाइम डॉक्टर आया कोनी मग। हा। गडबड चालू रे। काई पूछेची? हा? काई धंदा आणवा? उदे। कर। और डॉक्टर जी? हा। डॉक्टर जी। हा। ये अलग डॉक्टर छ। उदे। आप दुसरी करीम कसे नाही हो? गोळा घालू महाराज तुम्ही। जना तो काई केलं तो को? हा? याडी बापेन खाऊ लागो माटी। उदे। डायरेक्ट गलको कच। उदे। कवडाक माटी बी भाऊ। बाप। कशाक माटी काही नको। हा। या माटी बोलच का म्हणते कुटुंब? हा। हमेन का बरे बी? हा। कर रंगे रंगे लोक भळाचा। हा। हमारा ते लोक देवेन प्रार्थना किदा। काय? हमारा ते छोरा। हा। देव कुई कर लागो। हा। मन असो आशीर्वाद द्यायची। कसो? मारकन पिसा हमेशा रहायचा। रहायचा। गोर दीप छोरीची मार वाया व्हायचा। व्हायचा। आणि मारकन मोटर गाडी रहायचा। हा। देव असो आशीर्वाद दिनो। दिनो। कोण कंडक्टर बना नको। उदे। पिसा इराचा। हा। एसटी मोठ। मोठ। लोक येऊ। खरं। येन कुठे दिया? हा, मला मग। काही कामी आहे निरा हो, काही काम। काही कामी आहे निरा हो, काही काम। काही कामी आहे निरा हो, काही काम। शिकारार कुत्रा चोर खेते जाय देनी। हा, हा, हा। हो कुत्रा घरे वाय देनी। बाबा। आवडी भरी लकडी रो काय काम? काय कामी आहे देव, काय काम? काय कामी आहे देव, काय काम? आबाई देख तू। हा। जागली जो। जो। आणि जे आपण, हा, कुत्रा पोस मेले जा। हा नी। हानू करायचा उशीरचा। हा नी। आपणे आंग आंग तयार। तयार छू। बरोबर। आणि ऊ कुत्रा जर हानू उलटी माई मुंडो नाक दिनो। नाको। मरवतानी मारत लोक। हा? मारे। महाराज। देख नी तू। हा नी। खरे लोक कुत्रा अन्याय छे। बरोबर। वेंडो। हा। मले मारत लोक। हा। अंग होतानी मारायची। खाऊ, खाऊ करायचो। तरी झडपचायची। म्हणजे तार बापे शेत खाऊ। असे धंदा दे ना मग। हम काही करते ना जा। हा, बरे। काही करने जा। हो। हमार हमने मालूम छे नी। हो दे। तमाकन पिसा छे आबा? दे रे कोनी होई वाळो कच्चल हो। काल परम तो बताई तम। हा। हा, बडा। तर एक बात ध्यान नाही मत। काय? आवो लाडकी बहिणी नवीन नवीन पिसा पडे काय को? पडे। मग घर चल गो बा। हा। मार घरेर बाई घर छे। हा? कधी की? सरकारी। हा? बापरे। सरकारी घेऊ। घे। दुसरे मोबाईल मध्ये फोन लगाई। लगाई। 5 वाजता लगाई। हा। Hello. Hello. Range वर। हा? मग हा, रेंज बोल। बरोबर। घरा आव घरा। हा। मग हा। हा। तू कधी चल गे? हा? मग लाव लाडकी बहिणी पिसा नाही। उदे। 1500 रुपया मिळ राहायचं। बाप। बेन, बेन, मग कधी जायचे? हा? 6 वाजता गेला। अरे बाप। हा, तू आगो? हा। हा। बरोबर। नका मग काही बेसीची? हा? वावडी जो। हा। दी टोकळो पाणी लिया। हा? म्हणून वाटो, हा। 1500 मिळ राहायचा। हा। ई 500 खागी तरी चालेल। 1000 मग। 1000 तेच मग। उदे। हो, लालचे माई। हा। मग गो। हा। दी टोकळो पाणी लिया। लिया। आणि हेटच बेसो। हा। आज आपला फोन आया। हा। हॅलो। ओ। काय आहे गो? हा? पाणी लिया? हा। मग हा। बरोबर। एक काम कर तुला। काय? दाळ अन चावळ दोई रांध। हा? बापरे। पचरी शाही मत। हा। मको, हा। 1500 रुपया आप जना तू मको मन दाळ चावळ रांधेला गाडीची। बरोबर। 5000 मध्ये तो गोदडी धुवायला काढायचा। हा? बापरे। मजाक छे। हा। हे दोन आरक्षण पहिले तिचं। अच्छा, अच्छा, अच्छा। बाई केरती ना आम्हाला। हा। भयानकच आहे। हा। काही पुरी आणि वाटली। आता ते घर जायचं रे। हा। मारी आडी आधा घंटा सांभाळावं म्हणा। काय? काही केन जायची? हा? आता वत वटण मिळेल। उदे। आणू का जो? हा। ही वात वेगळी। वेग। आधा घंटा येत चालत। चालत। आणि एक निपटाय, निपटाय। हा। नाही जायला। जाय। 1.5 घंटा ही सोय जाईल। हा? बापरे, काय कचू? अरे, आणि मुंडे नंबर रेली। हा? वर भाजी ती सांगतानी। उदे। काय कचू? के बात बरोबर काही की क्या? मर गे रे, फार साची रे। अच्छा, ताणी कुवारे तो मस्त जेतो होता मग। उदे। आवा खरंच केलं तू। हा। जेर, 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 जेर मालूम साहेब। हा, काय? कुकरन। चढतो धड धीरे धीरे ढळी आला। नवीन वाया करन लाय कोनी काई? लाय दया। आपण जगो मा। हा। बापरे, 3 महिना दन वंदर शेंट फोटो कोनी वताडी। हा। बापू बात मत काढ। बापरे। पाच गिरावळ मोठपण किदो कोनी। कोनी। पण चार गिरावळ सदरे किदो कोनी। हा, उद्या। एक गरीब नाक, वो गरीब नाक। हा। एक गरीब नाक। हा। चार गिरेवाळ। हा। होंडा मळी कोनी काई? मळी, मळी। काई हुशारी किदे वो? काई? बापू बात मत काढ। हा। नवीन शेंट। उदे। नवीन पावडर। हा। नवीन नवीन तिच्या ड्रेस। नवीन बूट। हा। बाप रे। हा। कत जारोची रे? कता? मार मासी सासूवाळ घर। उदे। कत जारोची? हा। फुफा ससरे घर। उदे। कत जारोची? हा। काका ससरे घर। अरे बापरे। जत्ताणी गळेला रे वो वको कोनी। हा। गमत किदो कोनी। उदे। आज विचार नाही। काय? काय रे? आओ। काय करो? हा। दवा मारे करो क्या? उदे। हा, वतरे विचार आहे काय का? हा। वंदर केना काय दिसत दवा मारे? हा। 10 पंप मारू छू। हा। 10 रुपये 11,000 लागी। लागी। हे भेटू। वरण असं नाही यार, कोणी काय करावं? ही संसार छ। हा। संसार सर ही तो कोई रो मारो। संसार सरी कोडियार माळो। हा वा। एकेन मिठो दाग पण आवच कटाळो। कटाळो। केरी रंग गोरो न केरी रंग काळो। काळो। रातेर मत दनेर दनेर। दनेर बजाळो। हा। हा। कारण काय? बजेट जमरो कोनी। काय हो? देख लिदा मग। कोई दे रे कोनी, कधी जमे। कारण, हा। अबे त्याने बोललो त्याबद्दल धन्यवाद। वा। हा। यानंतर हमारा सूचकांक सुचाय। वा। आणि आंगेर विषय सुरुवात करी। सुरुवात। भगवान भीमारो लाल। हा भाई। बलावू रे भाऊ।